ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. ఓం గణానాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పతః న శృణ్వన్ నోతిభిస్సేదసాధనం ప్రణో దేవీ సరస్వతీ వాజేభిర్వాజినీవతి ధీనామవిత్రయవతు. గణేశాయ నమః. సరస్వత్యై నమః. శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. భద్రం కర్ణేభిః శృణుయామ దేవాః భద్రం పశ్యేమాక్షభిర్యజత్రాః స్థిరైరంగైః స్తుష్టువాగుంసస్తనూభిः వ్యశేమ దేవహితం యదాయుః. స్వస్తి న ఇంద్రో వృద్ధశ్రవాः స్వస్తి నః పూషా విశ్వవేదాः స్వస్తి నస్తార్క్ష్యో అరిష్టనేమిః స్వస్తి నో బృహస్పతిర్దధాతు. ఓం శాంతి శాంతి శాంతి. నమస్తే గణపతయే. త్వమేవ ప్రత్యక్షం తత్వమసి. త్వమేవ కేవలం కర్తాసి. త్వమేవ కేవలం ధర్తాసి. త్వమేవ కేవలం హర్తాసి. త్వమేవ సర్వం ఖల్విదం బ్రహ్మాసి. త్వం సాక్షాత్ ఆత్మాసి నిత్యం. ఋచం ఋతం వచ్మి సత్యం వచ్మి. అవత్వం మాం అవవక్తారం అవశ్రోతారం అవధాతారం అవధాతారం అవానోచ్చాణమవశిష్యం అవపశ్చాతాత్ అవపురస్తాత్ అవోత్తరతాత్ అవదక్షిణతాత్ అవచోర్ధ్వతాత్ అవాధరతాత్. సర్వతో మాం పాహి పాహి సమంతాత్. త్వం వాङ्మయస్త్వం చిన్మయః త్వమానందమయస్త్వం బ్రహ్మమయః త్వం సచ్చిదానందాద్వితీయోऽసి త్వం ప్రత్యక్షం బ్రహ్మాసి. త్వం జ్ఞానమయో విజ్ఞానమయోऽసి. సర్వం జగదిదం త్వత్తో జాయతే సర్వం జగదిదం త్వత్తస్థిష్ఠతి సర్వం జగదిదం త్వయి లయమేష్యతి సర్వం జగదిదం త్వయి ప్రత్యేతి. త్వం భూమిరాపో నలో నిలో నభః త్వం చత్వారి వాక్పదాని. త్వం గుణత్రయాతీతః త్వం అవస్థాత్రయాతీతః త్వం దేహత్రయాతీతః త్వం కాలత్రయాతీతః త్వం మూలాధారస్థితోऽసి నిత్యం. త్వం శక్తిత్రయాత్మకః త్వాం యోగినో ధ్యాయంతి నిత్యం. త్వం బ్రహ్మాస్త్వం విష్ణుస్త్వం రుద్రస్త్వం ఇంద్రస్త్వం అగ్నిస్త్వం వాయుస్త్వం సూర్యస్త్వం చంద్రమాస్త్వం బ్రహ్మ భూర్భువస్సు వరోం. గణాదీం పూర్వముచ్చార్య వర్ణాదీం తదనంతరం అనుస్వారః పరధరః అర్ధేందులసితం తారేణ రుద్ధం ఏతత్తవమనుస్వరూపం. గకారః పూర్వరూపం అకారో మధ్యమరూపం అనుస్వారశ్చ ఆంత్యరూపం బిందురుత్తరరూపం. నాథః సంధానం సగుంహితా సంధిః సైషా గణేశ విద్యా గణకర్షిః. నిశ్రుత్గాయత్రీ ఛందః గణపతిర్దేవతా. ఓం గం గణపతయే నమః. ఏకదంతాయ విద్మహే వక్రతుండాయ ధీమహి తన్నో దంతీః ప్రచోదయాత్. ఏకదంతం చతుర్హస్తం పాశమన్కుశధారిణం రథం చ వరదం హస్తేర్బిభ్రాణం మూషకధ్వజం రక్తం లంబోదరం శూర్పకర్ణకం రక్తవాససం
रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं स सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां परः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय वरदमूर्तये नमः। ओम निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिंगाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिंगाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिंगाय नमः दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः शर्वाय नमः शर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः ज्वलाय नमः ज्वललिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिंगगुस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्योजातं प्रबध्यामि सद्योजाताय वै नमो नमः भवे भवे नाति भवे भवस्वमान् भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्योत्थघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवों पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुख प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडः प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदक्लुष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंह प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यैश्च धीमहि तन्नो लक्ष्मीये प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् जातवेदसे सुनवाम सोममराति ह्यतो निदहाधिवेदः सनः प्रचतु दुर्गान् विश्वानावे वसिन्धुं दुरिताद्यग्निः तामग्निवर्णां तपदाज्ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलेषु जुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरतरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिर्तुदुर्गान् विश्वा पूष्टवृत्वे बहुलान उर्पी भवातोकायतनया यसंयोः
विश्वानि नो दुर्गः जातवेदस्मिन् दण्डनावादुरितादिवर्षी अग्ने अत्रिवन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यपिता तरूणां प्रतन्नाजितगुं सहमानभुक्नभक्तिगुं हुवेव परमात् ततस्थाद् सरपरसतु दुर्गानि विश्वाक्षामत्देवो अधिदुरितात्यग्निः प्रत्नाशकमीत्योत्तरे सुतरात् सहोतानव्यस्तदस्ति त्वञ्च अग्ने सर्वं विप्रह्य स्वात्मभ्यं च सौभगमागजस्वा गोभिर्जुष्टमगिजोनिषिक्तं तवेन्द्रविष्णोरुणसञ्चरेम नागस्य पृष्ठमपि सम्पदा नो वैष्णवीं लोकह्यमादयन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् मेधा देवी दुषमाना नागात् विश्वासी भद्रासमनस्यमाना त्वया जुष्टानुदमानाधिरुक्तान् बृहत्वदेम विदते सुवीराः त्वया जुष्टनिषद्भवति देभित्वया ब्रह्मागतश्रेरुदत्वया त्वया जुष्टस्थित्रं विन्दते वसुसानो जुषत्वत्रविनो न मेधे मेधां इन्द्रो ददातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विनामुभावा दत्तां पुष्करत्रजा अक्षरासु जया मेधा गन्धर्वेषु जगन्मनः दैवी ऐं मेधा सरस्वती आं मेधा सुरभिर्जुषतागु स्वाहा आं मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगदीशगम्याम् ऊर्जस्पति पयसा बिन्वमाना सामां मेधा सुप्रतीका दुषन्तां मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो ददातु मयि मेधां मयि प्रजां मयीन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो ददातु हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात् सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदम् विश्वतः परमान्नित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषत्तद्विश्वपदे पदिं विश्वस्यात्मेश्वरं शाश्वतं शिवमच्युतं नारायणं महात्मेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वं नारायणः परः नारायणपरो ध्यानं नारायणः परः यस्य किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयते अन्तर्बहिष्टतत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविं समुद्रयन्तं विश्वशम्भुवं पद्मघोषप्रदेकाशकं हृदयं व्याप्यतोमुखम् अधोनिष्ठापितस्यान्तेनाभ्यामुपरितिष्ठते कालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महते चन्द्रदुरं शिलाविस्थलं प्रत्याघोषसन्निभम् तस्यान्ते सुदरं दोषं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्थिर्विश्वतोमुखः ओग्रभगवदन्यर्चन्नाहारमजनकविर्यगोर्धमुदस्याहीरस्मयस्तस्य सन्तता सन्तापयदुष्वं देहमापादतलमस्तयः तस्य मध्ये वह्निशाणियोर्ध्वा व्यवस्थितः नीलदोयनमध्यस्था विद्वल्लेखे भुवाश्वरः देवार्षोगमत्यन्वे वेदाभास्वत्युणोमा तस्याशिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिव स हरिसेन्द्र स्वक्षरः परमश्वराढ सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ओर्ध्वरेदम्बरोपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यमोदयिषभे नमः नमस्ते सुधन्वने बाहुभ्यामुदते नमः ओम नमो भगवते रुद्राय ओम नमस्ते रुद्रमन्यमोदयिषभे नमः नमस्ते सुधन्वने बाहुभ्यामुदते नमः या देषु श्रमतमा शिवं बभूवधे धनुः शिवासरव्यायातपदयानो रुद्रमृडय या ते रुद्रशिवा धनुरघोरा पापकाशिनी तयाढस्तनुभाषन्तमया गिरिशन्ता विशाकशी यामिषुं गिरिशन्तहस्ते विभर्षस्तभे
शिवाङ्गिरत्रदाङ्गुरमाहिगुंसे पुरुषं जगते शिवेण वचसात्भागिरिसाच्छा वदामसि यथा नः सर्वमित्यगदेक्ष्मकं समनासत् अद्य वोचतधिभक्ता प्रथमो देव्योऽभिषक् अहीगुश्च सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः अतो यस्ताम्रो अर्णोतमभ्रुस्तु मङ्गलः ये देवागुं रुद्रा अभितो दिक्षु श्रुता सहस्रसो वैशाखं हेडयीमहे असौ यो वदर्पतिनीलग्रीवोऽभिरोहितः उदयनं गोपादृशन्नदृशन्नदहार्यः उदयनं विश्वभूतानि तु दृष्टो मृडयादिनः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुजेः अतो ये अस्य सत्त्वानोऽहं देभ्यो करण्यमः प्रमुञ्चतन्मनस्मोभयोराग्नियोर्जाम् आशदेहत्तैकमपराधा भगवो वप अवदत्यतनुस्पदं सहस्राक्षसदे सुते कल्याणां मुखाशिवो न सुभगा भव विद्यन्तर्गवर्तिनो विशल्यो बाणवागुं मुद अरे सन्नस्येषभापुरस्य निषङ्गति या देहे धर्मे नष्टमहस्ते बहुमते धनुः यास्मान् विश्वदसमयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्वायुधाय नादताय दृष्टवे उपाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने हरिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो यैतस्तवारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः ॐ हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः गङ्गाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो हन्त्रे च हनीयते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थ्याय च गोल्याय च नमः पार्याय च भार्याय च नमः प्रतरणाय चोत्तरणाय च नमः आधार्याय च लाभ्याय च नमः शस्याय च वेन्याय च नमः सिगत्याय च प्रवाख्याय च ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकवन्दना मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकवन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकवन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् सञ्च मे मयश्च मे प्रियञ्च मे न कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे श्रेमश्च मे दशश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे मृदोश्च मे श्रेरञ्च मे लयश्च मरुतञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे रामयश्च मे देवादुश्च मे दीर्घायुध्वञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे शुभञ्च मे शैलञ्च मे शोषा च मे सुधिरञ्च मे जोपां पुष्पं वेधा पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अवां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति एवं वेद जोपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति योऽग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असौ वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति
यो शतपदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपदायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमदायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योऽप्सुराबन्धरेक्षसां वेद प्रत्येव तिष्ठते राजाधिराजाय प्रसंयसाहिनेः समोऽयं वै श्रवणाय कुर्महे अभयकामान्यामकामाय मह्यमो कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधि नमस्तमाविद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः। यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं तयद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायणि नमोऽस्तु ते। विदर्भबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानिवातिरिक्तानि समत्वसायीश्वरा अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वा समत्वसायीश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षसायीश्वरा। हरिः ओम् तत्रे साईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः। हरिः
गणपति देवा श्रीनिवास वेंकटेश श्रीनिवास वेंकटेश तेरे रंग रंग जाऊं साई माँ रंग रंग जाऊं साई माँ तेरे रंग रंग जाऊं साई माँ रंग रंग जाऊं साई माँ किया पहाड़ा वाली तेरा वाली माता किया दिया जोता वाली लाटा वाली माता दिया जोता वाली लाटा वाली माता किया पहाड़ा वाली शेरा वाली माता किया पहाड़ा वाली शेरा वाली माता दिया जोता वाली लाटा वाली माता दिया जोता वाली लाटा वाली माता दिया जोता वाली लाटा वाली माता माता दी बोलो सारे जय माता दी बोलो जय माता दी बोलो सारे जय माता दी बोलो जय माता दी बोलो सारे जय माता दी बोलो जय माता दी बोलो सारे जय माता दी बोलो माता दी बोलो सारे जय माता दी बोलो जय माता दी बोलो सारे जय माता दी बोलो जय माता दी बोलो सारे जय माता दी बोलो रंग रंग जाऊं किया पहाड़ा वाली शेरा वाली माता किया पहाड़ा वाली शेरा वाली माता दिया जोता वाली लाटा वाली माता पहाड़ा वाली शेरा वाली माता
हरि नाम गाते चलो, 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 माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो, माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो, हरि नाम गाते चलो, हरि नाम गाते चलो, हरि नाम गाते चलो, हरि नाम गाते चलो, गोविंद विठला गोपाल विठला, गोविंद विठला गोपाल विठला, भक्ति विठला जय साई विठला, भक्ति विठला जय साई विठला, भक्ति विठला जय साई विठला, माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो, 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 हरि नाम गाते चलो, हरि नाम गाते चलो, हरि नाम गाते चलो, गोविंद विठला गोपाल विठला, गोविंद विठला गोपाल विठला, भक्ति विठला जय साई विठला, भक्ति विठला जय साई विठला, भक्ति विठला जय साई विठला, जय भक्ति विठला जय साई विठला, माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो, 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 हरि नाम गाते चलो, हरि नाम गाते चलो, जय माँ रखते रखते भक्त चढ़े दरबार, जय माँ रखते रखते भक्त चढ़े दरबार, भक्तों सुनो आज हमारी सर्वो बेड़ा पार, मेरा रानी माँ गोपा रानी माँ, राधा रानी माँ, राधा रानी माँ,
भक्त खड़े दरबार राम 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 रघुनंदन घनश्याम श्री राम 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 रघुनंदन घनश्याम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय साई राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम श्री राम जय राम श्री राम जय साई राम श्री राम जय सत्य साई राम श्री राम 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 रघुनंदन घनश्याम श्री राम जय राम श्री राम जय राम श्री राम जय साई राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम श्री राम जय राम श्री राम जय साई राम श्री राम जय सत्य साई राम राम रघुनंदन हे घनश्याम नंदन रामा दया सागर रामा शरत नंदन रामा दया सागर रामा शरत नंदन रामा दया सागर रामा शरत नंदन रामा दया सागर रामा रघुकुल तिलक रामा सत्य साई के परम धामा शरत नंदन रामा दया सागर रामा शरत नंदन रामा दया सागर रामा विद्योधारक रामा ताप विमोचन रामा अहल्योधारक रामा ताप विमोचन रामा अहल्योधारक रामा ताप विमोचन रामा गिरिपुरी का रामा सत्य साई श्रीधर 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 रामा शरत नंदन रामा दया सागर रामा शरत नंदन रामा दया सागर रामा रघुकुल तिलक रामा सत्य साई श्रीधर रामा रघुकुल तिलक रामा सत्य साई श्रीधर रामा अहल्योधारक रामा ताप विमोचन रामा अहल्योधारक रामा ताप विमोचन रामा गिरिपुरी का
शिवाय ओम शिवाय ओम शिवाय ओम शिवाय ओ शंकर ओम शिवाय ओ शंकर ओम शिवाय ओ शंकर ओम शिवाय शिव शंभो शंकर ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय ओम शिवाय ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय शंभो शंकर ओम शिवाय रमण हरि गोविंद जय जय कृष्णा की जय जय कन्हैया की जय जय मोर मुकुट बंसी वाले की जय जय मोर मुकुट बंसी वाले की जय जय कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव क्या तो है न करा शिव शंभो क्या तो है न करा शिव शंभो हर भोलेनाथ शिव शंभो
रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम राम राम जय राजा राम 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 जय साई राम राम जय साई राम राम जय साई राम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम राम राम जय राजा राम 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 जय साई राम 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 जय राजा राम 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 जय राजा राम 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 जय सीताराम राम राम जय राजा राम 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 जय सीताराम राम राम जय साई राम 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 जय साई राम पतित पावन सीताराम दयाभिराम जानकी राम दयाभिराम जानकी राम गुर मनोहर प्रभु साई राम गुर मनोहर प्रभु साई राम आत्मा राम नयन भिराम आत्मा राम नयन भिराम कोदंड राम पटाभिराम कोदंड राम पटाभिराम गोकुल भूषण राजा राम गोकुल भूषण राजा राम गोकुल भूषण राजा राम गोकुल भूषण राजा राम धूर मनोहर प्रभु साई राम धूर मनोहर प्रभु साई राम अभिराम जानकी राम धूर मनोहर प्रभु साई राम आत्मा राम नयन भिराम कोदंड राम पटाभिराम गोकुल भूषण राजा राम धूर मनोहर प्रभु साई राम धूर मनोहर प्रभु साई राम जयाभिराम जानकी राम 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 राम
Sai Rama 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 Sai Rama Rama Hare Hare Jo Sai Ram Gun Gata Hai Jo Sai Ram Gun Gata Hai Jo Sai Ram Gun Gata Hai O Bhavsagar Tar Jata Hai O Bhavsagar Tar Jata Hai Rama Rama Sai Rama Rama Hare Hare He Govinda He Ananda Nanda Gopala He Govinda He Ananda Nanda Gopala Mohana Muralidhara Kama Gopala He Govinda He Ananda Nanda Gopala Nandara Giridhari Hare Natavara Lala Madhava Keshava Madana Gopala Madhava Keshava Madana Gopala He Govinda He Ananda Nanda Gopala Mohana Muralidhara Kama Gopala Govinda He Ananda Nanda Gopala He Govinda He Ananda Nanda Gopala Nandara Giridhari Hare Natavara Lala Keshava Madhava Madana Gopala Keshava Madhava Madana Gopala He Ananda Nanda Veera Maruti Gambhira Maruti Veera Maruti Gambhira Maruti Veera Maruti Gambhira Maruti Veera Maruti Gambhira Maruti Veera Maruti Ati Veera Maruti Veera Maruti Ati Veera Maruti Veera Maruti Sangeeta Maruti Veera Maruti Sangeeta Maruti Duta Maruti Rama Duta Maruti Duta Maruti Rama Duta Maruti Bhakta Maruti Rama Bhakta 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 Maruti Veera Maruti Gambhira Maruti Veera Maruti Gambhira Maruti Veera Maruti Ati Veera Maruti Veera Maruti Ati Veera Maruti Veera Maruti Sangeeta Maruti Veera Maruti Sangeeta Maruti Veera Maruti Rama Duta Maruti Veera Maruti Rama Bhakta Maruti Bhakta Maruti Rama Bhakta Maruti Bhakta Maruti Parama Bhakta Maruti Ram ki jai Hanuman ki jai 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 Ram ki jai Siya Ram ki jai Ram ki jai Siya Ram ki jai Ram ki jai Sita Ram ki jai Ram ki jai Sita Ram ki jai Bolo Ram की जय साई राम की जय राम की जय साई राम की जय वीर मारुति गंभीर मारुति
समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शांति शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय।